पुष्पा। मेरे बच्चे। पुष्पा। मेरे बच्चे, मेरे बच्चे देखेंगे। मेरे छोटे छोटे बच्चे, मेरे पुष्पा। बच्चे, मेरे बच्चे, मेरे बच्चे, मेरे बच्चे। रुक जा। वो चले जाओ। रुक जा, मेरे पुष्पा। बच्चे, मेरे बच्चे चले जाओ, मेरे बच्चे। रुक जा। ना। रुक जा, भगवान खातर रुक जा, देख, तेरे चोट लाग जाएगी। खिंचागी उड़ै, खिंचागी। कौन है उड़ै? देख, कोई भी कोन्या। वो मेरे बच्चे, मेरे बच्चे। म्हारी सालू कोनी वा। मेरे बच्चे चले जाओ। उसके साथ कुछ हो गया तो? रुक जा, पागल। कुछ हो गया तो? रुक जा। तन्नै क्यूकर समझाऊं पागल? के उड़ै? कोई कोना उड़ै, खिंचागी। मेरे बच्चे किधर चले गए जाओ? मेरे बच्चे किधर चले जाओगे? मेरे बच्चे, वाह रे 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 मेरे बच्चे, मेरे बच्चे, पागल। मेरे बच्चे। चुप हो जा, नहीं होना अपनी, नहीं होना अपनी बच्ची। मेरे बच्चे। क्या कर रही है तू? कुछ पागल। होश में आ, होश में आ। मेरे बच्चे, मेरे खड़ी हो, बच्चे, मेरे बच्चे कुछ होगा, खड़ी हो। कहाँ जाए, मैं किस जाऊंगी? मेरे बच्चे, मेरे बच्चे ढूंढ कर ला, मेरे बच्चे ढूंढ कर ला। म्हारी सालू नहीं है वा। वो किसे और के बालक सैं, म्हारी सालू कोना, खड़ी हो। ना, मेरे बच्चे कुछ होगा तो मैं किस जाऊंगी? मेरी सुन, मेरी सुन, देख, मेरी सुन, देख, मेरे कान्ही देख, देख, म्हारी बेटी आ जाएगी। तू अपने आप नै संभालती क्यों कोना? वा क्यूकर आवैगी, तन्नै सारा बेरा, वा क्यूकर आवैगी? आ जाएगी। हमने लानी पड़ेगी वा। मैं ढूंढ के लाऊंगी। हाँ, तो चल मेरी गेला, चल फिर। मन्नै छोड़ के भाजै मतना तू। चल। देखी तो चोट लग जाएगी। चल। चल, चल, मैं चलूंगा तेरी गेला। चल। आजा, ढूंढ के लाऊंगा म्हारी बेटी नै। आजा, आजा, तेरा ही घर है यो। ना, मेरा घर कोनी यो। अच्छा, चीजी देऊंगा फिर, आओगी ना? चॉकलेट। हाँ, चॉकलेट भी, आजा। चलो, चॉकलेट दो। हाँ, चॉकलेट देऊंगा, आजा। आगी। हाँ। या कौन है? भाभी, वो मैं बैणी कोन जा रहा था कि या रोड क्रॉस करण लाग रही थी भाभी, अर गाड़ी के नीचे आंदी आंदी बची है। अर आजकल का माहौल का तो हमने बेरा ए है, इसकी दिमाग की हालत थोड़ी ठीक भी कोन्या, अर लोग और ढाल और नजरां तै देखां थे इसनै, या तो मैं तो इसनै घर नै ले आया। पागल हो रहे हो क्या आप? इब बच गए थे गाड़ी के नीचे आ जांदे। क्या हो गया? रोण क्यां तै लाग? आ जाओ, आ जाओ, आ जाओ। के बात होगी? मन्नै घर जाना है। घर नै जाना है? फिर आपके साथ में कोनी कोई भी? वो डॉक्टर बहुत गंदा था। गोलू, इसके दिमाग की हालत ठीक कोनी लगदी कि। अच्छा, आज आप मेरे साथ आओ, डॉक्टर तै बचाऊंगा आपनै, आ जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ गाड़ी में। अरे, किसे दरिंदा के बीच में फंस गया। अरे, सारे क्यूकर देखण लग रहे, नू नहीं कोई इसकी मदद भी कर दे। बैठ जाओ, बैठ जाओ, हाँ? से पंगे हो यार, तो तड़के है पहले। मैं घर नै ले जाऊं, तो एक काम करूं, इतना इसनै नहीं कोई लेण आंदा। मम्मी धोरै जाना। हाँ, हाँ, मम्मी के पास में लेके जाऊंगा आपनै, चिंता ना करो आप। तो अपना घर कोई अनाथ आश्रम थोड़ी ना है जो वो किसे और नै ठा ल्यावैगा। पूछ तो ले, कौन है, कित तै आई है, किसकी है, के बेरा इसके माँ बाप इसनै ढूंढते हों। मैं मेरे पापा की। जब भाभी मैं ताड़ै तै नू कहण लाग रहा हूँ, इसकी दिमाग की हालत ठीक कोनी, तो तमनै के लाग्गै है, या किमे बता पावैगी? तो इसे हालात में भी सोच समझ के काम लेना चाहिए। तन्नै तो नहीं बेरा ना इसका बैकग्राउंड के है के नहीं। काल नै इसके माँ बाप नै म्हारे पे केस ठोक दिया, अक म्हारी छोरी नै बहला फुसला के राख रहे हैं, फिर के कर लेगा? पुलिस ले जागी थाने में, फिर उड़ै जेल में चाकी पीसोगे। पुलिस का डर तै इसनै उड़ै छोड़ आऊं भाभी, थारली बात मान ली, अर जै काल नै इसकै गेली किमे गलत हो जा रे, कुकर माफ करूं खुद नै? अच्छा, तो मतलब जिस जगह तू नहीं जाता, उड़ै गलत होते कोनी माणसां गेला, लुगाइयां गेला, छोरियां गेला। मेरे आगै जो आवैगा ना भाभी, उस गेली गलत होण कोनी दूं मैं। अरे तो के रोला मचा रहा, के बात सै भाई? कौन सै छोरी? बैणी जा रहा था भाई, गाड़ी कै आगै आंदी आंदी बची है और इसके दिमाग की हालत ठीक कोनी। मैं इसनै घर नै ले आया, भाभी कलह कर रही है, बोले क्यों ले आया घर नै? तो क्यों, तन्नै ठेका ले रखा है गाम का, हैं? सारा देश का तू ही ले रहा है ठेका। इंसानियत नाम की भी कोई चीज होंदी होगी, इंसान इंसान कै काम नहीं आवैगा तो कौन काम आवैगा? सारी जगह इंसानियत भी काम ना आया करे। काल ने जे मैं केस ठोक दिया ना, फिर हांडेगा रोता, रिश्ते भी नहीं होंगे तेरे। ये भारी पड़ जा भलाई का झंडा, बता दूं तने। हाँ। भाई, भाभी, जब ती इसने कोई लेण नहीं आ जांदा ना, इतने या इस घर में रहोगी। एक बात बताओ, जै आपां किसे गेली गलत नहीं करदे, तो ऊपर आला अपने गेली क्यों गलत होण देगा? कोन्या माने, चाहे इसने कितनी ए समझा लिए, इब तो इसने हम दुश्मन लागां हां। दुश्मन वाली बात कोनी भाभी, किमे दया भाव सै के नहीं सै थारे में, नू बताओ, इसकी हालत कानी तो देख लो एक बारी। अरे हमने कोनी करनी भाई दया भाव, ठीक सै, जित तै ल्याया उड़ै छोड़ आ इसने, बता दूं तने। मैं ना छोड़ के आऊं, या रहेगी तो इसे घर में रहेगी, बता दिए बस थारे। गुल्लू, मेरी भी मान ले ना, चाहे पुलिस स्टेशन में छोड़ आ। अरे रिपोर्ट कटवा दे इसकी, ने छोड़ आ पुलिस स्टेशन में, भाई सही कह है। ना, और सर पे बैठा ले इसने, खेल गया होगा। ये देख लिए, गाल में थू थू होगी वा न्यारी, अक बिरानी बीरबानी ने ल्या के घर में राख रहे सै। गाल में थू थू ठीक सै, चाखी पिसवाओगी या, मन्ने इसा लागे किमे मिला के रही सौदा सिस्टम सारा। छेंतर लगवाओगी, देखियो, दोनों भाई जाओगे जेल में। पी में जाऊंगी, पी में। हाँ, पी में लेके चलूंगा तन्ने, पहले बैठ जा। अच्छे बच्चे है ना, चलो बैठ जाओ। हाँ। अच्छा, नाम क्या है तेरा? नाम? हाँ, नाम, के नाम है, बताइए। सालू। बहुत अच्छा नाम है तेरा तो। अच्छा, तेरे मम्मी पापा कित्थे हैं? घर ने मम्मी पापा, मैं भी घर ने जाऊंगी। हाँ, अच्छा, रो ना, पहले चुप हो, पहले चुप हो, चुप होके बात कर। अच्छे बच्चे चुप होके बात करते हैं ना, चुप हो पहले। अच्छा, और तेरे मम्मी पापा घर का बेरा तन्ने? थारा घर कित सै? हाँ। कित सै? दूर। कोई ना, चुप हो, रोना नहीं, ठीक है ना? अच्छे बच्चे बिल्कुल भी नहीं रोते। ये मेरी बात सुन ध्यान तै। ये जो देखियो कमरा, बहुत अच्छा कमरा है ना, इस कमरा में तेरे ते चीजी लेके दूंगा, बहुत सारे खिलौने लेके दूंगा, ठीक है? गुड़िया गेल खेल। हाँ, गुड़िया भी लेके दूंगा। बस इस कमरे तै बाहर बड़े बड़े बालां की। हाँ, बस इस कमरे तै बाहर नहीं जाना, ठीक है ना? बाहर आऊं है। बाहर खेलूंगी गाल में। ना, बाहर आऊं है। डॉक्टर है गंदा तो आऊं कोनी। हाँ, बाहर डॉक्टर है और सुई लगा देगा फिर, ठीक है ना? मैं भाज गई। हाँ, कोई ना, बाहर नहीं जाना, वो डॉक्टर सुई लगा देगा नहीं तो, ठीक है ना? इसी कमरे में रहना है आपको। अच्छे बच्चे हो ना आप, सारी बात मानोगे ना मेरी? आड़े डॉक्टर आ जा। ना, आड़े कोनी आओ डॉक्टर, ताला लगा दूंगा मैं, बाहर तो डॉक्टर आने कोनी पाओगा। अच्छा, ठीक। हाँ, चुप हो पहले, रो ना। चॉकलेट खाऊंगी। चॉकलेट खाओगी? फिर खेल लूंगी। हाँ, खेलिए, मैं डॉल लेके आऊँ तेरे खातर और बहुत सारी चॉकलेट लेके आऊँ। इतना आड़े बैठी रहिए, ठीक सै? नीचे उतरूँ तो? हाँ, नीचे उतर जाइए, कमरे तै बाहर नहीं जाना, ठीक सै? ठीक, मम्मी आओगी ना? हाँ, आओगी मम्मी भी। जल्दी? हाँ, जल्दी आओगी। अच्छा। हाँ, रोइए ना। ना रोऊं, अच्छी बच्ची मैं। सो रहा है इतना, फटाफट कर दो काम, ना उठ गया ना फिर। अच्छा भाभी, नू कहूँ था, किमे खाण का बना देना उस खातर, के बेरा कुड़ाणी की लिकड़ रही है, किमे खाया पिया भी सै अक ना खाया सै। नौकरानी हूँ उसकी। नौकरानी वाली के बात होती भाभी, किमे रोटी टुका सबका बनाओ, दो टुक उसके बना दिए। हाँ, तो जब सबका बनाएगा, जब दो टुक दे दूंगी ना उसने। पहली बात तो या, दो टुक क्यों दूं मैं उसने? जै इतनी तन्ने उसकी मेर आवे है ना, तो अपना घर में नौकरानी रख ले ना। एक काम कर, छुट्टी ले ले 1 महीने की, 2 महीने की या 10 साल की, जब ती वा आड़े रहे, और उसकी बना लिया कर और खुद भी खा लिया कर। पागल वाली बात नहीं करया कर भाभी, छुट्टी कर ले, ऑफिस में नहीं जाऊं। अरे मैं पहले ही लेट हो रहा हूँ, ईब जा था वहाँ, कम से कम ले हाफ डे तो लगा, किमे तो काम निपटाऊंगा, काल जाऊंगा नहीं, दूना काम इकट्ठा होया पाओगा। एक तो मेरे सिर पे तो खेलने की कोशिश ना करे। मैं कोनी खेलता भाभी, एक तो तू बोल, एक तो मेरे तै पूछ के ले आया था के उसने? मन्ने तो खूब रोई तने नीचे भी, मैं ना उल्टी छोड़्या, ना उल्टी छोड़्या। जिस तरीके की सी हरकत दिखण लाग रही है ना, मन्ने बाथरूम में भी पकड़ पकड़ के लेके जानी पड़ेगी। नू क्यों करया करे भाभी? घर ना आया ना दुख रहा नहीं करे, घर ना आया मेहमान भगवान बराबर होया करे, जमाना तो। हाँ, हाँ, थारे घर में कहते इसी इसी पागल आवे हैं, कहते रहे सड़े ओड़े रिश्तेदार, जिनका मैं गू मूत करती है थक ली हूँ। ये काम खातर कोन्या भेजी थी मेरे घर वाला ने। और जे इतना इतना भगवान का पुण्य करना है ना, तो जाकर ना मेरे छोरे ने खिला ले, वो भी तो होगा। उन्हें तेरा भाई लिए हांडे जा, तू तड़के पहला लिकड़ जा सूट बूट गांठ के ने। एक दो काम बताऊं भाभी छोटे छोटे, उन पर भी तू इसी सी टोंट मारण लाग जा, सारी समझूं मैं। समझे है तो कर भी ले इन्ने, अपनी दिनचर्या में ढाल भी ले इन कामां ने। अरे कमाण जाऊं ठीक सै, 2 रुपये ल्याऊं घर ने देऊं, तम तो इसी बात करण लाग जाओ, बोला मेरे छोरे ने खिला, सारी उम्र छोरे ने खिलाई जाऊंगा के मैं? तो फिर मैं इनके गू मूत करती जाऊंगी के? नू बता दे यार, है तो इतनी बड़ी टींगरी, इमें ज्ञान एक अक्खे का भी नहीं। तो जिद्दे तो कहूँ, दिमाग कोनी सेंटर में, थोड़े दिन संभाल करण की जरूरत है। एक बार गू राम कढवा दें, कोई लेना होगा भेज देंगे, इतना तो संभाल कर लिया। क्यों कर लिया संभाले? उड़े की उड़े जित ख्याई थी ना तने, उड़े की उड़े पुलिस स्टेशन में दे आता, वो अपने आप ढूंढ देते इसके माँ बाप ने, बस। ना तेरे पे कालमा लागती। पर रहण दे, आजकल कोनी वो जमाना रह रहा, ना पुलिस आले काम के रह रहे, ना या सरकार काम की रह रही, किमे काम का ना रह रहा। और तू नू करण लाग रही, तड़के न खुदा ना खास्ता मान ले अपना परिवार में किसे गैल इसा हो जाए, फिर अरे। हाँ बस, काला मुंह वाले तो ना हमेशा ये बकवासपंती करनी होया करे, और के बात कोन्या। चल ठीक सै, एक काम कर, तू लिकड़ ले भाभी। क्यों लिकड़ लूं? तेरे गैल माथा कोनी मारना, मैं आप कर लूंगा काम, जा। मैं नू कहूँ हूँ, तेरे भाई की लुगाई हूँ, तेरी लुगाई कोन्या, मेरे हाथ ना ठाया करे। हाँ तो लिकड़ जा। हाँ ठीक सै, मेरी भी बना दिए रोटी, इब ती देर तक पो के खवाई है ना, इब तू मन्ने खवाइए। क्यों खुआ दूं तने? तेरे के हाथ टूट रहे, खुद बना के खा ले, मेरी बनाऊंगा और उसकी बनाऊंगा। आगी बात समझ में? हाँ ठीक सै, तो इतनी मेहरबानी बहुत, अपनी पो लियो खा लियो, मैं तो अपने आप पो लूंगी। अम्बे। तू फालतू ना बोल ले, अरे ना जा बोल ले। भाभी, जा तू, जा अपना कर ले किमे काम, खामखा किमे खा लेगी मेरे पे। भाई ने सर पर चढ़ा रखे, जे तेरे उठदी बैठदी का दो चार गाड दे ना, तेरी तो के हिम्मत, तू बोल जा फालतू। सैनी, बैठी हो? किमे खबर मिली? आज तो आ जाओगी ना मेरी बेटी, मिल जाओगी ना आज? चौकी में गया था, मखा ल्या किमे बात हाथ लाग जा। वे नू कहे हम कोशिश करण लाग रहे हैं जी, जोकर कोई भी बात हाथ लागेगी हम फोन कर देंगे। बार बार रोज रोज तम परेशान ना होया करो, क्यां तै भाज्या करो जाडे में। कोशिश करे जाओगे, मेरी बेटी ने ढूंढ के कोना लेके आओगे? मैं माँ हूँ, उनते बता ए कोनी मेरे ऊपर के बीत रही है। मेरी बेटी ने ढूंढ लाओ उन्हें। कौन है, उन्हें ढूंढ के लाओगे मेरी बेटी ने? नू करे ते के होगा? उन्हें बेरा है सारी बातां का। अर वे के हाथ पै हाथ धरे बैठे हैं। आ जाएगी तो वो बता ए ना देंगे। तू हिम्मत राख। क्यूकर हिम्मत राखूं, क्यूकर हिम्मत राखूं? तू एक काम कर ना, बेटी का फोटो अखबार में छपवा दे ना। अर किसे ने भी मिल लेगी, हमने पता बता देंगे, हमारी छोरी म्हारे धोरै आ जाओगी। मन्ने अखबार में भी खबर कढ़वा राखी सै, मन्ने फोटो भी दिवा राख्या सै, और तो और मन्ने 50,000 रुपये का इनाम भी धरवा दिया। म्हारी बेटी के बारे में जो भी बतावेगा, उसने 50,000 रुपये इनाम दूंगा। पर किते दिखेगी जब कोई बताओगा, इतने तू तो थ्यावस राख। क्यूकर थ्यावस राखूं मैं, क्यूकर थ्यावस राखूं? ना बेरा मेरी बेटी किस हाल में है, उसके साथ क्या हो रहा है, वो जीवे भी है। रुक जा, बार बार मैं इतनी हारी बात कह के तू क्यां तै मेरा दिल तोड़ा करे। और जो काम पुलिस और डॉक्टर ना करे ना, वो काम भगवान करया करे। भगवान के ऊपर भरोसा राख, म्हारी बेटी का कुछ कोना होवे। या परमात्मा खैर सुख राखे, मेरी बेटी जड़े भी होगी, कति ठीक ठाक, दाव सुथरी तरियां होगी। के कति परमात्मा ने कति आंख मूंद राखी है के म्हारे नाम की, मेरी बेटी का कुछ ना हो, तू चिंता ना करे। कै दिन हो गए मन्ने मेरी बेटी की शक्ल देखे, मेरी बेटी कित चली गई, कित चली गई। क्या कर रही है? नू करेगी तो इन दीदां ने फोड़ लेगी। तू तो मेरी हिम्मत सै ना। और तू एक काम कर, देख, नू कहा करे, हिम्मत का राह में माती। तू अपने आप ने संभाल, देख के हाल, के हुलिया बना रख्या है तने। नहा धो ले, अर राम में ध्यान ला, जोत बत्ती करया करे, आ जाएगी म्हारी बेटी। जोत बत्ती करण तै मेरी बेटी आ जाएगी के घर में? तो मैं अखंड जोत जला दूंगी जब उस तै मेरी बेटी आ जाएगी घर में। भगवान की जोत तो सुन ले ना, मेरी बेटी ने मेरे घर ला दे, मेरी झोली में घाल दे। हाँ। झोली में घाल दे। बस, ये भी वही रास्ता है, यो ही सहारा है। हाँ। तो परमात्मा की सुरती लावांगे दोनों। अर भगवान ए किमे कर सके है। तू जोत बत्ती कर, मैं बाहर भीतर देखे जांगा। ठीक है। म्हारी बेटी जरूर मिलेगी। नहा धो ले पहले ते। ठीक है, मैं नहा के जोत लगाऊं। ठीक सै। हे भगवान, और इसने अपनी बेटी ते न्यारा के दिखे सै? जे इसने जींदी देखणा चाहवे सै, तो म्हारी बेटी ने उल्टी लिया म्हारे धोरै, ना या मारी जागी, या मारी जागी। अरे ले, ना, तन्ने घणे दिन हो गए ड्रामे करती ने। मैं कोनी जा। तू, तेरे साथ जन्म जावेंगे। चल। कोनी जा। तेरी इतनी हिम्मत है, तूने मेरा हाथ छुड़वाया? चल, पकड़। पकड़ यार। एक बात बता दूं, शांति तै न्यू कहूं हूँ, ये लत्ते धो दिए, ना तो गंदी कर दी, गंदी कर दी, गंदी कर दी। के चाहवे तू? तेरे गंदे कपड़े भी मैं धोऊं इब? ये जो तीतरी बरगी आंख सै ना, दोनों में चमटा गोह दूंगी, समझ गई? तेरे भी गोह दूंगी, मैं मम्मी ने बताऊंगी, देखिए आगे इतना मारेगी, इतना मारेगी। घणी नवाबजादी बनकर ना देखे, जान तै मार दूंगी, मन्ने कोना पसंद इसी। मैं न्यू कहूँ जबान काट ल्यूंगी, समझ गई? पागल हो रही के भाभी, के करण लाग रही है? बालक सै या। बालक कोन्या या, और बड़ी मलंगनी हो रही है, बालक रह रही है इबे। क्यां तै मारण लाग रही है, इसका बताओ। मारण लाग रही हूँ, ये इतना गातन दवा ले, धोएगा कौन? मैं कोन्या धोऊं। क्यां तै? क्यां तै के? कदे इसमें सब्जी गेर ले है, कदे इस लासी गेर ले है, नौकरानी सूं इसकी। तो बुद्धि कोनी, दिमाग कोनी इसका सेंटर में? इसका सब क्यां सै, बुद्धि भी सै, दिमाग भी सै, या हमने फद्दू समझ रही है, हमने पागल बना रही है या। मेरे ब्याह खसम हो रही है। भाभी, या तो बालक सै, तू भी क्यों बालक आली हरकत करण लाग रही है? कम तै कम समझदारी की बात तो कर सकै है। तेरे मुंह तै ये बोल सुथरे कोन लागदे। हाँ, हाँ, मैं तो तन्ने आगा गोबर में गोबर होती ए सुथरी लागू हूँ। एक तै लाख, मेरे तै इसके गाबे धुआं कोन्या। तो तन्ने कौन से हाथ तै धोणे हैं भाभी? गेर दिए मशीन में, आप धु जांगे। अच्छा, कदे इन पे सब्जी गेरी, कदे इन पे लासी गेरी है, ये नू उतर जाएंगे के? और नू बता दे, मशीन में क्यूकर गेर दूं? बिल तू भरे है, तेरा भाई भरे है बिल? ये बकवास बात करने की जरूरत कोना भाभी, करा है तो कर दे, नी मैं आप कर लूंगा। आप कर लेगा? हाँ, मैं धो लूंगा अपना आप, जा, कलह ना करया कर। और खास कर इस गली तै इतनी तेज तेज ना बोल्या कर, बालक सै या। अच्छा, आप कर लेगा, हैं? हाँ, मैं आप कर लूंगा, जा। ले, ये तेरे गाबे हैं, आप कर लेगा ना, तो इनने भी धो लिए। हाँ, धो लूंगा, जा। आज तई मैं पागल थी, तेरे आगा आगा हांड्या करती, मखा ले छोटा देवर है, मेरे तो बड़का बरोबर है, पर मन्ने ना बेरा था, या हरियाई सी आवेगी, अक म्हारे मन पड़वा देगी। भाभी, मैं तेरे तै पहले भी बता चुका हूँ और इब फेर बताण लाग रहा हूँ, इस गली इसा बर्ताव ना करया कर, ना करया कर। मैं नू कहूँ गुल्लू, हद पार करण लाग रहा है, बिराणी जाई के ऊपर अपना घर खो के बैठ जाएगा। तेरा घर कोनी, मेरे भाई का घर सै। और तन्ने काम तै घणी दिक्कत हो ना, मैं आप कर लिया करूंगा, इसका काम भी और मेरा काम भी। बस तेज आवाज में बोलण की कोई जरूरत ना है, तू चली जा। हाँ, हाँ, यो घरां का घर ए मन्ने बनाया है। पहले तो सूखे मलंग हांडो थे, और इसा है ना, तो अपने दो ढोबरे न्यारे टेक ले। टेक लूंगा। चाहो ए नू हो काम तो न्यारे भांडे टेक लूं। मेरा भाई तै बताऊंगा ना, ये बात है, ये बोल सै तेरे। मेरी मम्मी धोरै जाना। मम्मी धोरै जाना, मैं लेके चलूंगा। चुप हो जा। अरे, इस तै दूर रहा कर, ठीक सै? गंदी। हाँ, गंदी है या, इस तै दूर रहा कर। और तेरे तै कही थी ना मन्ने, कमरे में रहा कर, फिर बाहर क्यों आई तू? मैं तो बाहर खेलण आई थी। तन्ने नू कही मम्मी आवेगी, मम्मी तो ना आई। हाँ तो आओगी मम्मी, मम्मी है ना पी लेके आओगी, और मम्मी की पी है ना खराब होगी, ज्यां तै मम्मी लेट हो रही है, मम्मी की पी ठीक हो जाओगी ना, फिर आ जाओगी मम्मी। पी में जाऊंगी। हाँ। तू भी जावेगा? हाँ, मैं भी चलूंगा तेरे गैली पी में। पी में जावांगे, चीजी खावांगे, मेले में भी जावांगे। हाँ, मेले में भी जावांगे। गुड़िया भी लेऊंगी। गुड़िया भी लिए, झूला भी झूलिए। गंदे हो गए, नए कपड़े लेऊंगी। कोई ना, नए कपड़े ले लिए, इनने मैं साफ कर दूंगा, ठीक सै? हाँ, तू कर, मैं भी कर दूं साफ? ना, मैं कर दूंगा, तू रहने दे, जा खेल ले। न्यू बता। ये जो तेरा भाई सर पे खेलण लाग रहा है, इसका कोई इलाज है अक नहीं है? कित झाड़ा मरवा के ल्याऊं इसका, न्यू बता दे। झाड़ा क्यां तै मरवाणा है, घर तै धक्के मार दे। पागल हो रही है के? थूक दिया सारा काम मुँह पे। इब कोन थूकदा, काल पड़ोस में जा रही थी, बेरा के चर्चे चाल रहे हैं अक फलाणे के घर में तै बिराणी लुगाई ने ल्या के ना राखण लाग रहे हैं। अरे तो इब करां भी के, के चारा अपणे धोरै, नू तो बता दे एक बार कि मैं चारा सै तेरे धोरै, तू बता दे। मेरे धोरै तो यो ए चारा था जो मैं करण लाग रही, के तो मारूं और के इसने राखूं, क्यों मैं एक काम संगवाऊं हूँ, दूसरा इतना खराब कर दे अगली। हाँ तो काम ना बिगाड़ देगी, पागल तो सै, नू नहीं बेरा कित तै ठा के ल्या, कौन सै, किसी सै, किम्मे नहीं बेरा, बेरा नहीं कित रीझ जाके। किमे कोनी आई, या आगी म्हारा काल, जिसने सारे गाम में तो थू थू करवा दी। अरे इब किमे कसर रह रही है, वो या पूरी करवा देगी। अब ये तो साफ साफ देखण लाग रहा है, या बेइज्जती कराण लाग रही है, और गैल यो म्हारला टिंगर लाग रहा है, किते कोन छोड़े ये, नू रहेगा तो। राम राम साहब। बैठ, बैठ रिश्तेदार, बैठ। राम राम। कुकर आणे होए? के बात, नहीं आ सकता के बेबे तेरा? क्यूकर आणे के होया करे? भाई है मेरा, फेटण आया है मन्ने। अरे तो बूझूं मैं, राजी सलाह क्यूकर के आया है। कति राजी सलाह आया है। और घर में सब ठीक ठाक भाई? सारे ठीक सै। अरे तन्ने तो घणे याद करे थे माँ बाबू। अच्छा रे। मैं तो कहूँ था, मैं जाके ले आऊँ, फिर नू ले घर आले, अगर उसने भी काम हो जाए, एकली है ना जाता फिर। काम घणे हैं आड़े, काम कौन संभाला, कोए करणिया तो कोनी। कोई करणिया कोनी इसका और इसके भाई का, ने सारा घर मन्ने सांभना पड़े, तन्ने बेरा तो है, किसा गू में डला मारे हाथ हमने। ना बेबे, साहब के बारे में किमे नहीं कह देगी, देखिए कितना अच्छा है। अरे रहण दे दे से, इसने मेरी कद्दे कदर नहीं करी। दुकान पर सामान लियाऊं ना, और जा तार देगी मेरी बैठी बैठी आड़े। चले अभी जाइब, जम गया उल्टा है। अब जाण लग रहा, तन्ने सुहाऊं कदे। के करण आया है? भलाई में तो तू आया कोन्या। साफ साफ नू बता दे, कौन सा नया खेल रचा तन्ने? किमे खेल ना रचा, किमे रुपया की जरूरत सै, कह के जीजे ने दुआ देने। अच्छा, तू मन्ने क्यों बेहूदी करण लाग रहा सारे? एक तो गांव आले नू कहेंगे, इका भाई है, हर 10वें दिन बैठा रहे आड़े। पहला भी कितनी बार झूठ बोल बोल के दवा दिए तेरे ते रुपये। नू होया करे के, कति ए बेहूदी बना दी तन्ने मैं। फिर क्या हो गया, जिंदा जागदा रहूंगा तो दे भी दूंगा। दे देगा। तन्ने नशा तै फुर्सत मिले जब देगा। और पहली बात नू बता, मन्ने तन्ने रुपये चाहिए कित? अब पिछला महीना आईपीएल चल रहे थे, उसमें हार गया। रे, छोड़ दे जुए, छोड़ दे ये जुए। ना मेरी छाती पर है तू, अपने बाप पे जाके मांग ले जा। हम बे, बाप पे जाके मांग ले, बड़न भी कोन देंदा। आड़े तू ये दूध कारण लागी। दाऊ कोन बड़न देंदा, तेरे लक्षण सै। और जो ये रहे ना तेरे कारनामे, तो मैं भी कोन बड़न दूं आगे। दिमाग खराब ना करे बेबे, तन्ने बेरा है, मैं घणे असमंजस में फंस रहा हूँ। 15 दिन का टाइम दे रखा अगले ने, और लाख रुपये करने सै। किसका टेम, क्या का टेम? अरे जिस पर रुपये ले रखे थे उसने, और नू कही है, 15 दिन में जब रुपये हो गए तो ठीक सै, और नहीं होए ना, मार देंगे तेरा भाई ने। हाँ। किमे दया खा ले बेबे। बस, हर बारी के ये ड्रामे तेरे, ये चलत रहे। किमे ड्रामे कोनी, देख मैसेज भी दिखा सकूं धमकी के तन्ने मैं। बस, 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 रुक जा अड़े। मैं तन्ने साफ सीधी एक बात बता दूं, बेहूदी होली कति सारे के मैं। तन्ने आणा है, रहणा है 10-5 दिन, सुथरा खाणा है, आ रह, खा पी, पर रुपये कोनी मेरे धोरे। देख ले किमे जुगाड़ लगा के कर ले जीजे तै बात एक बार। म्हारे घर में हुए इतनी विपदा पड़ रही है, या छोरी आ रही एक तो, इन्हें राख रहे हमें। कौन छोरी, किसकी? आ रही है। तू छोड़ ना, तू मेरे रुपये वाली बात कर ले, तू मन्ने ना। हितेश, बकवाद मत करे, मैं नू कहूँ हाथ ठा दूंगी मैं। जागा रोता पहलड़ी बारी की तरियां। के करूँ इब मैं? कुछ ना करना, मेरे धोरे रुपये नहीं, रुपये मांगण नहीं आओगा मेरे धोरे। तेरे तो इतने बै नू समझा ली, ये भूंडे काम करने छोड़ दे, जुए खेलने छोड़ दे, तो टाइम पे तो तू पढ़्या कोन्या। अच्छा, तन्ने बेरा है जुए में कितना रुपया है, एक बार। ये रुपये के, चला, भीतर चला जा, जा, जा भीतर चला जा, तेरे ती ल्याऊं हूँ दूध गरम करके। क्यों बेहुदा हो रहा है ना, थोड़ा घर में भी ध्यान दे ले, छोड़ दे इसने, ल्या। क्या तो है? अरे मेरा तो घर में ही ध्यान सै, ध्यान कोन तो वो थारा, आई समझ में? को माणस आवे जावे है घर में, न्यू देख लिया करे, सारे किते का बेइज्जती ना करवावे मेरी। कौन आ गया? थारी कड़े तै बेइज्जती होने लगी। मेरा भाई। अरे इज्जत बेइज्जती का तो हमने के फर्क पड़ा है? मेरा भाई आ रहा है, बकवास मत करे, दे दे। अच्छा, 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 शर्म आवे इसका मतलब तो भाभी तमने, है ना? खुद थारी बेइज्जती हो जा, पीहरी आ रहे है ना, ये तो जमाना दूं, मैं काटूंगा अड़े बैठ के ने। शर्म मन्ने नहीं, शर्म आओगी तन्ने। मन्ने क्यों आओगी? बेइज्जती होगी तेरी। तेरी होगी। अक भाण दे रखी, अल्ले देवर काम करण लग रहा है, भाण बैठी है चुपचाप है। तो? बेइज्जती में तेरी होगी ना कि मेरी? क्यों बकवाद कर रहा है? ले दे दे, मैं बना दूंगी, घणे छेछर मत ना तारे। कत्ती ना दूं, आप बना लूंगा। राम ने मेरे तो हाथ पां दे रखे हैं, और ऊं भी तेरे तो दे दूंगा। चल तू बना भी देगी, 70 सुनाओगी, और मेरे पै तो ना सुनी जा तेरी बै, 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 बै। ड्रामे ना तारे, ले दे दे। क्यों दे दे? खुद का लागत तो एक में और दूसरा का लागत तो बीत में। आज बड़ा तने इज्जत बेइज्जती और काम का बेरा पट गया, और दिन के हो जाते रहे। मैं बना दूंगी, तू मेरे माथा ना चढ़ा, दे दे, ले। क्यों ना चढ़ूं? तू जाके दो घड़ी मेरे भाई तै बतला ले, आ रहा है। क्यों, बैठ जा। रिश्तेदार है। रिश्तेदार आ रहा है? अच्छा, ये थारा घर तै कोई मेहमान आ रहा है तो बैठ जा, इज्जत कर ले। जब मेरा कोई मेहमान आ जाए, उसने कुकर दुत्कार है तू। मेहमान लत्ते धो, कपड़े धो, यो करे, वो करे। मेहमान एक दो दिन का होया करे, या तो म्हारे आके बस गई। फिर या भी कोई सदा खातर ना रह, ठीक है? इसका कोई घर न लेना गया, छोड़ आऊंगा, मन्ने कोई शौक कोनी। ठीक सै देवर, ल्या, मैं बना दूं, मैं बना दूं। देख के सीधी छिपकली बन के दिखावे क्यों? अच्छा, ये तो वही छोरी लगे जिसका मैं जिक्र कर रही थी। ये सौदा आयो। क्या खेलण लग रही, खिलौने में? हाँ, तो तेरे तो ठीक सै, पर खेलण क्या लग रही है? मैं खेलूंगी। पी चलाऊं मैं। भाई रे, गलत छेड़ दी। तेरा दिमाग खराब है के? मेंटल किते की। मुक्का भर लेगा। रंगा, सही दुखी पा री मेरी माँ इससे। हट, खेल ले तू ताली। आड़े पहले बड़ा घणी हो रही है। हे राम, रुपये कितना होंगे? बन गई बात है। किस्मत तो कसूती तेज है तेरी। वो भी मेरी बाण तो इस तो दुख पा ए रही है। सही है, उसका भी कंडा लिकड़ जाएगा, मेरे भी पूरे हो जाएंगे। अर करया कर तो ठा के ल्या रहे होंगे, रिश्तेदारी में तो मन्ने लगदी ए कोनी या। बात कर लूँ एक बार। हेलो, राम राम भाई साहब। हाँ, वो रुपया टेम दिया था ना, वो जुगाड़ तो कोनी होया। बाकी एक और है सौदा मेरे धोरै, जब उस तै बणदी हो तो बात है। एक छोरी है, भोली सी है वा, जो उसका बदला में बणदी हो तो बात है। हाँ, हाँ, कोई कोनी उसका घर परिवार नै, किम्मे भी कोनी। चलो, या तो बहुत अच्छी बात हुई। अच्छा, फिर मैं न्यू कहूँ था, वो लाख रुपये मेरे तार दियो, और किम्मे ऊपर दे दियो लाख एक और। या कौन सी बात हुई? के है? करवाऊं तेरे सौदे, करवाऊं तेरे सौदे। क्या सौदे? चल। अरे इसी की मैं चल। नहीं। चल। गुल्लू। आगै नै हो ले। गुल्लू, इसा किम्मे भी कोनी। इसा किम्मे कोनी। रहण दे, चपला नहीं दे इसमें ना। भाभी, भाई कड़ै जा रहा है? दुकान पे। दुकान पर जा रहा है ना, तो भाई नै आण दो। इसके जो वो काले करतूत सै ना, मैं बताऊंगा भाई तै के करण लग रहा है यो। क्या? तेरे भाई तै बूझ के करण लग रहा है यो ऊपर। क्या हो गया? बता। किम्मे भी बता ना, के करण लग रहा है? किम्मे भी क्यां तै कोनी रहा? हाथापाई पर ना उतरा, किम्मे ना। अच्छा, किम्मे क्यां तै कोनी? साची, साची, साची बताओ के? के बताऊं साची, किम्मे भी कोनी, करण लग रहा है। किम्मे भी क्यां तै कोनी, बताओगा कि नहीं? गुल्लू, रुक जा ने। तेरा क्या है, बता। बता, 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 बता। एक और दो ला लेगा नहीं, बता दे झट दे नहीं। किम्मे भी कोनी था बेबे, मैं बताण लग रहा। बता। जल्दी बता। वो तो यो हाथ कोना ठावे कि मेरे के तो बात सै। जल्दी बता दे। ऊपर गया था, ये पागल बैठी थी या। तन्नै बेरा वो रुपया जुगाड़ होया कोनी। मैं तो मखा इसके दे तो उतर जा रुपये। वो भी, तू भी तो दुख पा रही थी, मैं तू बात बात में बताओ फिर, मान ले तेरा पैंडा छुटेगा। मैं बताऊं साची बात भाभी, इसनै बेचण लाग रहा था, इसका सौदा करण लाग रहा था, मन्नै खुद मेरे कानां तै सुण्या आया उड़ै बतलांदा। शालू, उरै आ। उरै आ। जा। इसा किम्मे कोनी, बेबे। इसा किम्मे क्यां तै कोनी? सॉरी। पागल आदमी ना। बेबे। शर्म ना आती तेरे? इसमें शर्म की के बात सै बेबे? अरे तू इनकी मारी तेरा भाई के मारण लग रही है। तू और मेरा भाई, आज के बाद अपनी गंदी जुबान तै ना बाण मत ना कह दिए। तेरे खातर ही घर के दरवाजे बंद हो लिए हैं। हरामजादे, मन्नै नहीं सोचा था तू इस हद तक गिर जाओगा। आण दे, आण दे भाई नै, सारे करतूत बताऊंगा थारी, जो करतूत सै ना। आजा चल। करतूत के बेबे, आजा, आजा, तू तो समझ ले बेबे। और के समझ ली, के समझ ली? और निकल जा मेरे घर तै, निकल जा। हरामजादे, गंदे आदमी तू, निकल मेरे घर तै। बड़ मत जाइए आज के बाद। खून पी लिया मेरा तो। काम तो खैर गलत ही करया है मेरे भाई नै। रहण दे भाभी, लपोसे ना लगाओ मेरे धोरै बैठ के नै। बताऊंगा मैं भाई तै, कदे तू न्यू सोच दियो अक भाई आगै ना बताऊंगा। इसी कोई बात कोन्या जो तू सोचण लाग रहा है। मन्नै इस तै न्यू कोई दिक्कत ना थी, मैं तन्नै पहला भी कहती आई थी, मन्नै दिक्कत थी इस बात तै अक काल नै कदे कोई कानूनी कार्रवाई ना हो जावे। रहण दे भाभी, तन्नै एक आंख ना सुहाव दिया, ठीक है, ये बात मारण लग रही है, क्योंकि बात तेरे भाई के ऊपर आ ली ना। मैं मान गई तेरी बात, ना सुहाव थी मन्नै एक आंख भी। पर मन्नै न्यू भी तो ना बेरा था, मेरा भाई इतनी नीच हरकत कर देगा। आज ती मेरे आगे खेल्या है, पळ्या बड़ा होया है, बेरा ही ना था कद उसने राक्षस का रूप ले लिया। अर यो तो इस गेला होया है, मैं भी किसे की भाण बेटी हूँ, मन्नै अपने ऊपर लेके देखी है ये चीज। अगर काल नै यो काम मेरी गेला होता तो किसा फील होता। अर इसनै तो किमे ज्ञान भी कोन्या, इसका तो भी दिमाग बालक बुद्धि है, मैं पहला समझ ना पाई। पर इब समझण लाग रही हूँ, किते ना किते मन्नै भी बहुत गलत करया है इसकी गेला। पर मैं भी चाहूँ हूँ कि या ठीक हो जा, इसनै सारी बात बेरा लागण लाग जावै, या दुनिया तै, समाज तै सीखण लाग जा सब किमे। अगर या नुए रह गई ना, इब तो घर में यो काम होया है, काल नै बाहर जाकै नै या इनके घरां भी चली गई उड़ै भी, के बेरा कित कित के के झेलना पड़ेगा इसनै। तो या चीज मैं थारे तै शुरू तै समझाण तो लाग रहा भाभी, पर तमनै मानी कड़ै। या चीज तो मन्नै ही बेरा है, जद तड़कै नै किमे कानूनी कार्रवाई होगी तो आप ए फंसांगे। पर मेरा जमीर गवाही ना देंदा भाभी, अक मैं इसनै घर तै बाहर काढूं। अर अपणे घर में तो एकला हितेश सै भाभी इसा, इस समाज में, इस संसार में, इस दुनिया में हितेश बरगे घणे दरिंदे हैं, उनकै आगै इसकी इज्जत नै कुकर परोस दूं मैं। ठीक सै गुल्लू, आज तै ही मैं ए तन्नै कह्या करती ना, इसनै काढ दे इस घर तै, काढ दे इस घर तै, पर ना, आज के बाद मैं खुद इसनै दवाई दवाऊंगी। तन्नै बेरा है, एक बार मेरी माँ के भी दिमाग में थोड़ा सा फर्क हो गया था। उसनै एक जगह तै दवाई ली थी, मैं उसतै पूछ ल्यूंगी अर उड़ै तै इसनै दवाई दवा के देख ल्यां, क्योंकि बेरा ना होता दवा अर दुआ किस की कित लाग जा। सही बात सै भाभी, या तो यो काम कर दोगे तो बहुत बहुत बढ़िया हो जाएगा। न्यू है तड़कै नै या अपणे माँ बाप धोरै जावैगी अर इस हालत में जावैगी तो भी फिर के फायदा जाण का अर ना जाण का। कोई बात ना, मैं आज ए फोन करके सारी बात पूछ ल्यूंगी, फिर थम दवा ल्याइयो इसनै दवाई। ठीक सै, अर मैं भाई तै भी ना बताऊं, चिंता ना करियो तम, खामखा थारी और इज्जत कोई बात ना। जाओगी उसमें। ठीक सै। ठीक सै। मैं उस टीके में गरम करके दे दूँ, तू खाण का ले जाइए। आया भागवान। सिलेंडर धराया हूँ, पर्ची कटा ल्याया हूँ। 5 बजे ही जाके गाड़ी आ लेगी जब सिलेंडर ठा ल्याऊंगा। ठीक सै। अच्छा, किमे और लेणा था के? मन्नै तेरे तै कही थी फोन कर दिए, तन्नै फोन ना करया, फेर इब न्यू मत कहिए, या चीज रहगी, वा चीज रहगी। बस दिमाग तै उतर गई, आजकल दिमाग काम ना करता। इसका के फोन आ गया है? हेलो, हाँ, बनवारी बोल रहा हूँ जी। हाँ, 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 हाँ जी, हाँ। खड़े? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, मन्ने दे राखी थी वाइट। हाँ, ठीक है, मैं यो आया, मैं यो आया। उड़े राखियो, उड़े रहियो आप भी। ठीक है, आया। ये के बात हुई इतना, के बात क्यों होगी? चल खड़ी हो। बात तो बता दो, के खड़ी हूँ मैं? बेरा ना किसका फोन था, न्यू कह था थारी छोरी मिलगी। सच है? हाँ, चल। कित है? बता ना कित। चाल, उनने मेरे धोरै लोकेशन भेज दी, मैं तन्नै अपने आप ले चलूंगा। अच्छा, अच्छा, रुक, मन्नै 101 रुपए ना रुक जा, रुक जा, 101 रुपये पाछै चढ़ा लिए, मैं ले रहा हूँ पैसे। छोरी नै एक बार देख लेने दे मन्नै, मैं पैसे ले रहा हूँ, उड़े प्रसाद चढ़ा देंगे, इनका फेर चढ़ा देंगे, चल। के भाभी, जिद की पट्टी धरण लाग रही है तू? कोड पे खुआई थी, काल सांझ नै खुआई थी इसतै तन्नै वा दवाई। 17 घंटे हो लिए, इबे कोई होश ना हुआ इसनै। इतना तो मरी पड़ी सै। इतना ताता तावड़ा ना खाया करें। थमने सुनी थी ना डॉक्टर ने के कही थी, कम तै कम भी 16 तै 18 घंटे तई या नुए रहेगी। डॉक्टर था वो, बूढ़ा था जमा नू, तो धोली डाढ़ी आ रही थी उसकै। वैद कह्या करे उसने, धोली डाढ़ी। जितनी उसकी डाढ़ी धोली थी ना, उतना ही तजुर्बा था उसने इन चीजां का। बेरा ना ठीक होगी ना होगी, मन्नै तो लागदा कोनी। देखिए, जिद की पड़ी सै यार। देख, क्यों इतना नेगेटिव सोचण लाग रहा है? बोला, मन्ने ना लागता, मन्ने ना लागता, शांति राख ले। अरे तो ठीक का है, एक बार वैद धोरै फोन करके देख ले, बूझ ले कद उठेगी या। मैंने बूझ लिया था, थारे बहमां का ना मैं कुछ नहीं कर सकती। हाँ भाई, ठीक सै। वो कह्या करे ना, हर एक बीमारी का इलाज पा सकै, पर थारे बहम का इलाज नहीं पा सकता। तन्नै तो नुए लागेगा अभी तो। डट जा रे भाई, तो वो भी 24 घंटे गोली हो जा सै। ये पट्टी भी क्यों टेकण लाग रही? ना बुखार ना बुखूर इसका, जिद की पट्टी लाग रही टेकण। वो बाम ले ठा के नै, इसके सर पर मालिश करूंगी, जा। ले आऊं, कड़ धरी थी? भीतर अलमारी के ऊपर। नु कही थी, उस बाम की एक दिन में कम से कम भी चार बार मालिश करनी है। मेरे करी तो कोन तन्ने एक बार भी। तन्ने बेरा है, दो बार कर ली। ले आऊं। ध्यान रहता हो तेरा। आँख खुली है? गुल्लू, गुल्लू, आँख खुल गई। गुल्लू, होश आ गया। आराम तै, आराम तै। शालू। माँ। शालू। आप कौन जी? तू ठीक है? मैं ठीक हूँ। के बात होगी माँ, तू रोवै क्यों है? बस खुशी के आंसू हैं। इनके मम्मी पापा लागैं। हाँ बेटा, मैं पापा हूँ अर या शालू की मम्मी है। बहुत बहुत धन्यवाद थारा, मेरी बेटी का थमने ध्यान राख्या। अरे, या हमने पहचान ली। आड़ै के करूँ माँ? मम्मी पे आ गई थी। इसका यो हाल पहले ना था बेटा इसका। हाँ जी, इससे दवाई दवाई थी हमने, अर इब उसका होश आया है इसनै। मेरे देवर नै मिली थी या एक बार रोड पे, हालात खराब से थे उस टाइम पे तो इसके, बेरा ना के बहकी बहकी सी बात करया करती। या हॉस्पिटल में एडमिट करा रखी थी। बेटी, बेटी, होश आ गया बेटी तन्नै? बेटी, बेटी, मैं तेरा बाप बनवारी। झूठ बोल रहा है तू। ए बेटी, के हो गया? तू इसी क्यों बात करण लाग रही है बहकी बहकी? शालू, बेटी, मैं हूँ तेरा पापा। मेरा पापा कोनी तू। मेरा पापा तो पतला पतला है, उसके तो दाढ़ी भी काली है, बाल भी है, तेरे तो बाल भी कोनी, अब गंजा। गंजा? बेटी, किसी बात करण लाग रही है तू? कोई अपने बाप तै न्यू बात करया करै के? शालू, के हो गया तेरे बेटी? दूर हो ले। बेटी, मैं तो, ए बेटी, ए बेटी, ए, क्या हो गया तेरे? रोवै क्यां तै? डॉक्टर साहब। हाँ जी, डॉक्टर साहब, यो क्या हो गया यार? किसी ओली ओली बात करण लाग रही है, देखियो ना एक बार, बताइयो एक बार। देखो बनवारी जी, इसको जो चोट लगी है ना सिर में, ब्रेन हेमरेज है। जो अब चोट इतनी है इसको, जैसे 6 साल पीछे की, जो 6 साल की थी जिस टाइम पे, उस टाइम की याद है, अब की इसको याद नहीं फिलहाल। आपका मतलब याददाश्त चली गई? फिर डॉक्टर साहब, फिर कुछ साल की तो गई होगी। 6 साल का दिमाग बताओ, फिर 6 साल का तो बालक अपने बाप नै पहचाना करै, या मन्नै पहचानती कोन्या। के हो गया मेरी बेटी के? बात ऐसी है सर, उस टाइम पे कुछ आपका हुलिया कुछ तरह का था, ऐसे ऐसे धीरे धीरे टाइम निकलता जाओगा ना, आपको पहचानने लग जाएगी। किसी बात करण लाग रहे हो डॉक्टर साहब? एक बालक अपने, अच्छा, फिर मेरी बेटी सारी उम्र इसी रहेगी अक या ठीक भी हो जाएगी? ऐसा है सर, ठीक हो जाएगी, थोड़ा टाइम लगेगा इसमें, धीरे धीरे रिकवरी होगी। धीरे धीरे कितना टाइम? साल, 2 साल, 5 साल? मन्नै तो बता दो डॉक्टर साहब। इसके बारे में तो ऐसा कुछ नहीं कह सकते, लेकिन ठीक हो जाएगी अच्छी तरह से, टाइम लगेगा इसको। डॉक्टर साहब, जो बात हो मन्नै साची बताइयो। कदे ऐसा तो नहीं अक मेरी बेटी मन्नै हमेशा के लिए खो दी, या मेरी आंख्यां के सामने रहे, पर मैं उम्र भर इसके मुंह तै बाप ना सुन पाऊं। मन्नै साची बता दो, मेरी बेटी ठीक हो जाएगी ना? या ठीक हो जाएगी बिल्कुल, टाइम लगेगा, ऐसा मत करो आप, थोड़ा अपने आप को। बेटी, बेटी, तेरी खातिर खाण का के ल्याऊं? सेब वगैरह ला दो इसके लिए, फल फ्रूट थोड़ा मोड़ा, ठीक है? धीरे धीरे हो जाएगी ठीक है, ठीक है? ठीक, ठीक। बूढ़ा गया, मैं मेरे घर आ जाऊंगी, मेरी मम्मी धोरै जाऊंगी। डॉक्टर तो गंदा है, सुई ला देवेगा। इसके दिमाग तो बचपन का था, एक बच्चे का दिमाग था इसमें। किसी बात करै माँ? बेरा ना किस टाइम निकल गई। मेरे में क्या क्या बाबू माँ, मेरे में क्या था बचपन का दिमाग था। तेरी माँ ठीक कह रही है। तू अस्पताल में तै बेटी चली गई थी, बेरा ना तन्नै कोई बहला ले गया था, तू आप पर मैं अस्पताल में क्यों थी? बेटी, तेरा इलाज चल रहा था, तू सारी बात भूल गई के वा पाछली? तेरा एक्सीडेंट हो गया था बेटा, और तू अपनी सारी याददाश्त भूल गई थी। बस, बस आज ठीक होगी तू, हम बहुत खुश हैं। इब तेरै याद आ गई ना, इब तू ठीक सै ना बेटी? हाँ, पर सिर दुखै बाबू। सर तो दुखेगा लाडो, कुछ दिन दवाई दे रखी है, वह मैं तेरी माँ नै दे दूंगी। इसनै दवाई देते रहियो टाइम टू टाइम। कोई बात ना। नू है, कई दिन हो गए ना म्हारी गेल रहते हुए, तो हमने भी लगाव सा ए हो रहा है। मन्ने कई दिन हो गए उरे रहते हुए। और महीने तै भी ऊपर हो गया बावली। और हमने देख, हम क्यूकर अपनी जिंदगी काट रहे थे तेरे बिना। इब कित्ते ना जां मैं, इब क्यां तै रोवे है? मन्ने ना बेरा माँ, मेरा कद एक्सीडेंट होया, कद इसा दिमाग होया, मन्ने तो तू इस हालत में छोड़ी, तेरी इस हालत में मिली है। देखी, तू राजी है ना? मैं कहूँ था, अक भगवान पर भरोसा रख, म्हारी बेटी मिलगी अर ठीक होई हवाई मिलगी। चल बेटी, अपने घरां चालांगे। एक मिनट, मैं कुछ कहना चाहूँ हूँ जी। हाँ, हाँ, बोलो। ऊँ तो आप नू सोचोगे अक मैं एक भार सा तार रही हूँ, अक मन्ने इतने दिन राखी है, तो मन्ने आपके आगे कोई डिमांड धर दी, पर ना, मेरा देवर है यो, आज भी बालक है, इतना बड़ा बेशक हो गया हो, आज भी इसने क्यां चीज की समझ कोन्या। बात घुमाण क्यों लाग रही? सीधी सीधी बात कहो ना, के बात है? सीधी सीधी बात कहूँ तो मैं अपने देवर खातर शालू का रिश्ता मांगना चाहूँ हूँ, अगर आप राजी हो तो। देखो यार, इतने दिन म्हारे घर में रही है, म्हारी गेला खेली है, कूदी है, तो मन्ने बेरा है, मेरी आगे पड़ा बड़ा है तू। जब कुछ कहता कोन्या, तो के मन्ने समझ में ना आती? तेरी आंख्यां तै पढ़ ल्यूँ हूँ, कोड बे किस चीज की जरूरत सै तन्ने। तो घणा अच्छा छोरा है, नशे पत्ते तो बहुत दूर की बात सै, कदे यो बाहर बालकां में भी कोन्या बैठ्या। बेटी, कुछ साबित करण की जरूरत ना है। जब या म्हारी मंदबुद्धि बेटी, इसने तम घरां ले आए, इसका इलाज करा कर या ठीक करा दी, सुथरी तरियां अपने बालक की तरियां तमने राखी, तो इस घर तै पाक और पवित्र घर कौन सा हो सके है? हमने कोई एतराज नहीं, पर हमने बेटी पे थोड़ा टाइम चाहिए, क्योंकि हम भी थोड़े हार रहे हैं। हर एक बार बेटी ने अपना घर ने लेके, हर थोड़े दिन पाछे देख के कोई सुथरी ही तारीख, हर मैं आपके हाथ बेरा भेज दूंगा। ठीक सै जी, हमने इस बात तै कोई एतराज कोन्या। आप आपकी छोरी ने लेके जा सको हो, पर जितना जल्दी हो सके ना, मुहूर्त कढ़वा लियो। अच्छा, ठीक है बेटी, इब थारी इजाजत हो तो हम चालां। ना जी, चाय पानी पी लो, बैठ जाओ, इसे क्यों भाज रहे हो? बेटा ना, चाय पानी नहीं। और असल में इब तो यो मेरा समधेटा घर हो गया, तो इब तो मैं अपनी बेटी के घर का भी पानी नहीं पी सकता, है ना? तो इब हमने आज्ञा दो बेटा, जल्दी आऊंगा, तावला ही बेरा भेजूंगा। तावली आइए लाडो, इंतजार रहेगा हमने। अच्छा जी, राम राम। राम राम जी। अच्छा, खुश रहो। राम राम। कर ली टाटा बाय बाय, हैं? हो गया राजी? खुश सही तो? जा इब, मेरे खातर चाय बना ले। हाँ, दोनों खातर ले बना के जा।